Waheguru Waheguru Waheguru. Ram Sri Hari. ਬਾਣੀ ਬਿਲਾਵਲ ਭਗਤ ਨਾਮ ਦੇ ਕੀ ਓੰਕਾਰ ਸਤਿਗੁਰੂ ਪ੍ਰਸਾਦ। ਸਫਲ ਜਨਮ ਮੋਕੋ ਗੁਰ ਕੀਨਾ, ਸਫਲ ਜਨਮ ਮੋਕੋ ਗੁਰ ਕੀਨਾ, ਦੁਖ ਵਿਸਾਰ ਸੁਖ ਅੰਤਰ ਲੀਨਾ। ਗਿਆਨ ਵੰਜਨ ਮੋਕੋ ਗੁਰ ਦੀਨਾ, ਰਾਮ ਨਾਮ ਬਿਨ ਜੀਵਨ ਮਨ ਹੀਨਾ। ਨਾਮ ਦੇਉ ਸਿਮਰਨ ਕਰ ਜਾਣਾ, ਜਗ ਜੀਵਨ ਸਿਉ ਜਿਉ ਸਮਾਨਾ, ਜਗ ਜੀਵਨ ਸਿਉ ਜਿਉ ਸਮਾਨਾ। ਰਾਮ ਨਾਮ ਬਿਨ ਜੀਵਨ ਮਨ ਹੀਨਾ, ਨਾਮ ਦੇਵ ਸਿਮਰਨ ਕਰ ਜਾਣਾ, ਜਗ ਜੀਵਨ ਸਿਉ ਜਿਉ ਸਮਾਨਾ, ਜਗ ਜੀਵਨ ਸਿਉ ਜਿਉ ਸਮਾਨਾ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੇ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਅੱਜ ਬਾਣੀ ਆਏ ਭਗਤ ਨਾਮਦੇਵ ਜੀ। ਜਮਨ ਭਗਤ ਨਾਮਦੇਵ ਕੀ ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਗਲੇ ਸਨ ਕਰ। ਭਗਤ ਨਾਮਦੇਵ ਜੀ ਭਗਤੀ, ਭਗਤ ਨਾਮਦੇਵ ਜੀ ਵਾ ਗੁਰੂ ਜੀ ਪ੍ਰਤੀ ਭਾਵਨਾ ਸ਼ੁੱਧ ਹੋਏ ਤਾਂ ਰਿਸੀ ਕਰੇ ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਗਲੇ ਸਨ ਕਰ। ਪਰ ਭਗਤ ਨਾਮਦੇਵ ਸ਼ਬਦ ਉਚਾਰਨ ਕਿਉ, ਸਤਿਗੁਰੂ ਸਫਲ ਜਨਮ ਕੋ ਗੁਰ ਕੀਨਾ। ਸਤਿਗੁਰੂ ਦਾ ਮੁਝੇ ਜਨਮ ਸਫਲੋ ਬਣਾਏ ਛੱਡਿਓ। ਮੁਝੇ ਮਨ ਵਿੱਚ ਆਈ ਤਾਂ ਇੱਕ ਪ੍ਰਾਰਥਨਾ ਹੋਈ ਕਿ ਤੂੰ ਕਰੇ ਗਲੇ ਸੇ ਲਗਾਈ ਦੇ। ਭਗਤ ਨਾਮਦੇਵ ਜੀ ਮਤਲਬ ਗੁਰੂ ਜੀ ਗਲੇ ਸਾ ਲਗੀ ਨਮਨ ਕਰਨ ਲਗੋ, ਉਹਦੀ ਮਤਲਬ ਸ਼ਬਦ ਉਚਾਰੇ, ਸਫਲ ਜਨਮ ਮੋਕੋ ਗੁਰ ਕੀਨਾ। ਸਤਿਗੁਰੂ ਤੂੰ ਤਾਂ ਮੇਰਾ ਜੀਵਨ ਹੀ ਸਫਲ ਬਣਾਏ ਛੱਡਿਓ। ਮਾਤਾ ॾाढो घटि मात्रा में सोचो हुयो कि तूं सिर्फ़ ॾिसी करे मूंखे तारींदे, इहो न ख़बर हो कि तूं गले सां मूंखे पाण सां लॻाए करे मुंहिंजो जीवन सफलो कंदे। ॿी वाणी गुरू महाराज बख़्शिश कई, दुख विसार सुख अंतर लीना। मूंखे हाणे कंहिं सुख जी चाहना ई कोन्हे। तोखे ॾिसी करे दातार दुख त ईअं समाप्त थो थी वञे पियो। जीअं तूं मूंखे गले सां लॻाए दातार, सुख समृद्धि ते पाण ई अची वञे, का बि ज़रूरत कान्हे मूंखे। ज्ञान रंजन मौक़ो गुर दीना। बसि त प्रार्थना तव्हांखे कयां थो, जेके रिधियूं सिधियूं ज्ञान मूंखे बख़्शिश कयो आहे, जेकी मधुरता मूंखे बख़्शिश कई आहे, बल बख़्शिश कयो आहे, हे सॼे बादशाह पंहिंजे नामे भगत खे हमेशा पंहिंजे भक्ति में लीन रखजांइ, ॿियो कुझु बि न खपे। कहिड़े नाम सां जोड़जांइ? राम नाम बिन जीवन मनी न। मुंहिंजो नाम राम जे नाम सां जोड़े रखजांइ, ताकी मां राम नाम जी भक्ति करे सघां, राम नाम जे चरणनि सां जुड़ी करे दाता पंहिंजो जीवन सफलो बणायां। नामदेव सिमरन कर जाना। गुरु ग्रंथ साहिब में भगत नामदेव जी बाणी बि अची वई। भगत नामदेव राम भॻवान खे भोग लॻाइण खां वठी करे, सनानु करण खां वठी करे, पूॼा करण ताईं केतिरो वधीक हुनजी भक्ति कंदा, केतिरो हुनखे प्रसन्न रखंदा हुया, एतिरो गुरू महाराज श्री राम भॻवान प्रसन्न थिया, एतिरी उपाधि बख़्शिश कई, गुरु नानक जे रूप में अची करे दाता जी बाणी गुरु ग्रंथ साहिब में वर्णित थी। जग जीवन शिव जीव समाना, जीवन तारे छॾियो। प्यारे साध संगत, अॼु जी बाणी भगत नामदेव जी आहे। भगत नामदेव खे गुरू महाराजनि गले सां लॻाए करे तारे छॾियो। उनजी सिर्फ़ इहा ई आशा हुई की मूंखे ॾिसनि, मां तरी वञा। हुन खां वधीक ई गुरू नानक साहिब जी महिर सां श्री राम भॻवान खे पंहिंजे गले सां लॻाए। गुरू प्यारे साध संगत जी, भक्ति में ॾाढो बल आहे। जेतिरो वधीक असांजी भक्ति में उहो बल रहंदो, ओतिरो वधीक असांजी मात्रा में गुरू महाराज बख़्शिश कंदा रहंदा। बोल गुरू नानक देव की।